एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संझा खबरें तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। क्वाड शिखर सम्मेलन च प्रधानमंत्री मोदी होरें अमरीका दे राष्ट्रपति ते आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री हुंदे कन्नै मुलाकात कीती। श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई पंजीकरण आस्तै जम्मू च पंज तत्काल काउंटर बनाए जाङन। केंद्र ने जनसंपर्क प्रोग्राम 3 तैह्त जम्मू कश्मीर च 70 मंत्रियें दे दौरे दी घोशना कीती ऐ। श्रीनगर च होए दे इक आतंकवादी हमले च इक पुलस कांस्टेबल शहीद होई गेआ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ ऐ जे दपक्खी सतह पर हिंद प्रशांत खेतर दे बारै च भारत ते अमरीका बश्कार विचार इक बरोबर न। टोक्यो च अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन हुंदे कन्नै दपक्खी बैठक च प्रधानमंत्री होरें गलाया जे सांझे हितें दे मुद्दें पर कम्म करने आस्तै इक्कै जनेही विचारधारा आह्ले देसें दे कन्नै बी दौनें देसें दे इक बरोबर विचार न। दौनें नेताएं भारत अमरीकी दोस्ती गी मजबूत करने दे तरीकें ते बक्ख-बक्ख मुद्दें पर चर्चा कीती। इस दौरान बपार, निवेश, रक्षा दे कन्नो-कन्नी दौनें देशें दे लोकें बश्कार संपर्क सनें भारत अमरीका सरबंधें दे मते सारे पहलुएं पर व्यापक चर्चा कीती गेई। श्री मोदी होरें आखेआ जे भारत ते अमरीका दी सांझेदारी स्हेई मायने च विश्वास दी सांझेदारी ऐ। उनें गलाया जे दौनें मुल्खें दे लोकें बश्कार संपर्क ते सशक्त आर्थिक सैह्योग भारत ते अमरीका दी सांझेदारी गी अनूठा बनांदे न। औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई श्रद्धालुएं आस्तै पंज तत्काल पंजीकरण केंद्र कायम कीते गे न। एह् सालाना यात्रा 30 जून थमां शुरू होआ 'रदी ऐ। यात्रुएं दे तत्काल पंजीकरण आस्तै वैष्णो देवी धाम, महाजन सभा, पंचायत घर, गीता भवन ते राम मंदर च केंद्र बनाए गे न। सरस्वती धाम च इक सुविधा केंद्र बनाया गेआ ऐ, जेह्ड़ा भीड़ गी युक्ति संगत बनाग। एह् फैसला जम्मू दियां डिप्टी कमिशनर अवनी लवासा हुंदी अध्यक्षता च होई दी बैठक दौरान लैता गेआ। डिप्टी कमिशनर होरें एह्दे अलावा यात्रुएं दे ठैह्‌रने, उंदी सुरक्षा, पंजीकरण केंद्र च बिजली, पानी ते वाई-फाई दी सुविधा दा बी जायजा लैता। मगरा डिप्टी कमिशनर होरें पीडब्ल्यूडी ते जल शक्ति मैह्कमे आसेआ हत्थै च लैते गेदे कम्में दी समीक्षा कीती। केंद्र सरकार ने केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च लोकें तगर पुज्ज बनाने सरबंधी कार्यक्रम पब्लिक आउटरीच चरण 3 दी घोशणा कीती ऐ। एह्दे तैह्त करीबन बक्ख-बक्ख मंत्रालयें दे मंत्री, जिंदे च रक्षा मंत्री राजनाथ सिंह, गृह मंत्री अमित शाह, वित्त मंत्री निर्मला सीतारमन ते शिड़क ते यातायात मंत्री नितिन गडकरी होर केंद्र शासित प्रदेशें दे बक्ख-बक्ख जिलें दा दौरा करङन ते लोकें कन्नै गल्लबात करङन। सूत्रें मताबक इस बारै कार्यक्रम प्रधानमंत्री हुंदे दफ्तरै ते केंद्री गृह मंत्रालय आसेआ तय कीता जा'रदा ऐ। हासल जानकारी मताबक ज्हाजरानी ते समुंदरी रस्तें सरबंधी केंद्री मंत्री ते आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल होर 31 मई ते 1 जून गी, केंद्री गृह राज्य मंत्री होर 26 ते 27 मई गी दक्खनी कश्मीर दे अनंतनाग जिले दा दौरा करङन। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें अज्ज जम्मू कश्मीर लोक सेवा आयोग राएं जम्मू कश्मीर सेवा भर्थी बोर्ड, जम्मू कश्मीर पुलस भर्थी बोर्ड ते जम्मू कश्मीर बैंक आस्तै कीती जा करदिएं भर्थियें दा जायजा लैने आस्तै इक मीटिंग दी अध्यक्षता कीती। मीटिंग च प्रिंसिपल सैक्रेटरी, आम प्रशासनिक विभाग ते होर दुए सरबंधत विभागें दे अधिकारियें हिस्सा लेआ। इस दौरान एह् जानकारी दित्ती गेई जे सारी भर्थी एजेंसियें च जम्मू कश्मीर सर्विस सिलेक्शन बोर्ड ने बड़े गै पारदर्शी तरीके कन्नै बक्ख-बक्ख विभागें च मती सारी गिनतरी च मेदवारें दी भर्थी कीती ऐ। 2021-22 माली ब'रे च कुल आंकड़ा 11,434 ऐ। एह् बी जानकारी दित्ती गेई जे जम्मू कश्मीर सर्विस सिलेक्शन बोर्ड ने 2021-22 ब'रे च सारें कोला बद्ध 9390 थाह्‌रें लेई भर्थियां कीतियां न। मुल्ख भरै च चलाए जा'रदे राश्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर कोरोना थमां बचाऽ लेई 192 करोड़ 52 लक्ख कोला मते टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके दे न। सेह्त मंत्रालय मताबक पिछले 24 घैंटें दौरान 13 लक्ख 76 हजार थमां बद्ध टीके लाभार्थियें गी लाए गे, जिसलै कि इस्सै अवधि दौरान इस लागै दे 1675 नमें मामले सामने आए न। अजें कि इस अवधि दौरान 1635 कोरोना कसरी नरोए बी होई चुके दे न। मुल्ख भरै च इसलै कोरोना दे सक्रिय मामलें दी गिनतरी 14,841 ऐ, जिंदा मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें च इलाज चला करदा ऐ। कसरियें दे नरोए होने दी दर इसलै मुल्ख भरै च 98.75 फीसद ऐ। पिछले 24 घैंटें दौरान 4 लक्ख 7 हजार नमूनें दी कोरोना दी जांच कीती गेई। अजें तगर कुल 84 करोड़ 74 लक्ख नमूनें दी कोरोना थमां जांच कीती जाई चुकी दी ऐ। महिलाएं गी आत्मनिर्भर बनाने ते स्वयं रोजगार आह्ली भेठा अग्गै बधाने लेई प्रेरित करने आस्तै प्रधानमंत्री कौशल विकास योजना तैह्त उधमपुर जिले दी महिलाएं गी स्टेट बैंक ऑफ इंडिया ते ग्रामीण रोजगार सिखलाई इदारे आसेआ सिखलाई दित्ती जा'रदी ऐ। इदारे आसेआ सिखलाई, बुनाई, ब्यूटी पार्लर ते खडौने बनाने बारै सिखलाई दित्ती जा करदी ऐ। सिखलाई लैने मगरा एह् महिलां अपनियां दुकानां खोह्ला'रदियां न ते हुनर सरबंधी सिखलाई कोर्स थमां लाह् लैंदे होई अपनी आजीविका कमा करदियां न। एह्दे लेई सरकारी स्कीमें तैह्त सखल्ले दोआर उपलब्ध करोआए जंदे न। इसलै एसबीआई आरएसईटीआई 30 दिनें दा ब्यूटी पार्लर कोर्स चला करदा ऐ। 26 महिलां सिखलाई लै करदियां न। मेरा नाम प्रगति पादा है और कि मुझे किसी ने सजेस्ट किया था कि एसबीआई आरएसईटी में ये कोर्स चल रहे हैं, फ्री ऑफ कॉस्ट चल रहे हैं और गवर्नमेंट हमारे लिए बहुत कुछ कर रही है। मैं ये कहना चाहूंगी कि हमारी जो गवर्नमेंट है, बेरोजगार बच्चों के लिए बहुत कुछ कर रही है, स्पेशली लड़कियों को आगे आने का मौका दे रही है कि हम भी कुछ कर सकें, अपने पाँव पे स्टैंड हो सकें, ना कि किसी पे डिपेंड रह सकें। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी उप्पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। श्रीनगर दे सौरा इलाके च आतंकवादियें आसेआ कीते गेदे हमले च इक पुलस कांस्टेबल शहीद होई गेआ। आतंकवादियें कांस्टेबल सैफुल्ला कादरी हुंदी उंदे घरै च गै गोलियां चलाइयां, जेह्दे च ओह् गंभीर तौर उप्पर घायल होई गे। इस हमले च उंदी धीऽ बी घायल होई गेई। घायल कादरी गी स्किम्स अस्पताल लेता गेआ, जित्थै जख्में दी ताऽ नेईं जरदे होई ओह् वीरगति गी प्राप्त होई गे। बिजली ते भारी उद्योगें दे केंद्री राज्य मंत्री किशन पाल गुर्जर होरें जम्मू कश्मीर च बिजली बुनियादी ढांचे च सुधार आस्तै 12,000 करोड़ रपेऽ दे पैकेज दी घोशणा कीती ऐ। केंद्री मंत्री जेह्ड़े जम्मू कश्मीर च केंद्र आसेआ चलाए जा'रदे जन संपर्क प्रोग्राम तैह्त सांबा जिले दे 2 रोजा दौरे उप्पर न, उ'नें सांबा च नमें बनाए गेदे 220/66 किलोवाट ते 160 मेगावाट आह्ले ग्रिड स्टेशन दे मुआयने दौरान अधिकारियें कन्नै गल्ल करदे होई आखेआ जे एह् गैं यूटी च लोकें गी 24 घैंटे बिजली देने लेई चुक्की गेई ऐ। इस लेई बिजली बुनियादी ढांचे च सुधार कीता जा'रदा ऐ। राश्ट्री सेह्त प्राधिकरण नै आयुष्मान भारत डिजिटल मिशन तैह्त आयुष्मान भारत हैल्थ अकाउंट यानी आभा मोबाइल ऐप गी सेह्त सरबंधी रिकार्डें दे प्रबंधन आस्तै परतियै शुरू कीता ऐ। केंद्री सेह्त मंत्रालय नै आखेआ जे आभा ऐप, जिसी पैह्ले एनडीएचएम दे नांऽ कन्नै जानेआ जंदा हा, सेह्त रिकार्ड रक्खने आस्तै अजें बी गूगल प्ले स्टोर उप्पर उपलब्ध ऐ। एह्दे च पैह्ले गै 4 लक्ख थमां बद्ध डाउनलोड होई चुके दे न। इस नमीं बनाई गेदी आभा ऐप च नमां यूजर इंटरफेस ऐ, जेह्दे राहें कोई जना बी अपनी सेह्त सरबंधी जानकारी कुतै बी ते कुसै बेल्लै बी हासल करी सकदा ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अज्ज टोक्यो च अमरीकी विदेश मंत्री एंटनी ब्लिंकन हुंदे कन्नै मुलाकात कीती। डाक्टर जयशंकर होरें ट्वीट राहें जानकारी दित्ती जे बैठक च यूक्रेन संघर्ष, ओह्दे असर ते म्हत्तवपूर्ण खेतरीय मुद्दें उप्पर चर्चा होई। दौनें नेताएं क्वाड देशें बश्कार सोझ समझ कन्नै अग्गै बधने आस्तै रलियै कम्म करने पर सैह्मति जताई। मंत्री होरें अपने जापानी जोड़ीदार कन्नै बी मलाटी कीती ते खेतरीय ते वैश्विक मुद्दें पर चर्चा कीती। जम्मू कश्मीर दी किश थाह्रें पर कल होई दी हल्की बरखा ते आम तौर उप्पर बद्दल घनोए दे होने दे बाद अज्ज संञा तोड़ी परतियै उ'ऐ नेहा मौसम बनने दी मेद ऐ। मौसम विभाग दे अधिकारी मुजब अज्ज संञा बी किश थाह्रें पर बरखा पेई सकदी ऐ, पर उ'नें आखेआ जे अगले च'ऊं दिनें च बरखा पौने दी कोई मेद नेईं ऐ। इंडोनेशिया दी राजधानी जकार्ता च एशिया कप हाकी टूर्नामेंट च अज्ज मजूदा विजेता जापान कन्नै भारत दा मुकाबला चला'रदा ऐ। एह् मैच जकार्ता दे GBK arena च खेडेआ जा'रदा ऐ। 26 मई गी भारत दा मुकाबला मेजबान इंडोनेशिया कन्नै होग। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। क्वाड शिखर सम्मेलन च प्रधानमंत्री मोदी होरें अमरीका दे राष्ट्रपति ते आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री हुंदे कन्नै मुलाकात कीती। श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई पंजीकरण आस्तै जम्मू च पंज तत्काल पंजीकरण केंद्र बनाए जाङन। केंद्र ने जनसंपर्क प्रोग्राम 3 तैह्त जम्मू कश्मीर च 70 मंत्रियें दे दौरे दी घोशणा कीती ऐ। ते श्रीनगर च होए दे इक आतंकवादी हमले च इक पुलिस कांस्टेबल शहीद होई गेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।